वैदैः शास्त्रपुराणवैष्णवकथालापैः सदा सेवितः पायात्वो भगवान् पुराणपुरुषः कुर्वन् सदा मङ्गलम् सावधाना सुमुहूर्ते सावधाना सुलग्ने सावधाना जनगिरौ सिंहाचले मन्दिरे वैकुण्ठे कनकाचले गिरिपदे नारायणाख्याचले पायात्वो भगवान् पुराणपुरुषः कुर्यात् सदा मङ्गलं सावधाना सुमुहूर्ते सावधाना सुलग्ने सावधानाः श्रीलक्ष्मीनारायणध्यान सावधानाः चतुर्दशभवनानाम् इंद्राग्निमनिर्निर्वर्णवायुकुबेर ईशानात्यष्टलोकपालकानाम् अनवरतजटाकोटिमणिमयानुवन्दितचाज्वल्यमान नारायणपादारविन्दसन्दोहानाम् पराशरात्रेयकाश्यपरीचवामनचाबालिवसिष्ठगौतमयाज्ञवल्क्य भृग्वादिमुनीनाम् वाजपेयादिरात्राप्तोर्यामसान्तवनादिमहायज्ञानाम् भारत रामायण भागवत श्रीपाञ्चरात्र अष्टादश पुराणादीनाम् स्वस्ति पुण्याः वाचन अंकुरारोपणध्वजारोहण तीर्थान्वजभेरीदाननयागोपकरण देवताह्वान कुम्भस्थापनादि देवदेवस्य महोत्सवानाम् स्वस्ति कल्पद्रुमागम विचिन्त्या रत्न निर्जनगणादि विस्तारकस्य